ये साउ ब्रांड स्टोर जिनस रोसी आपण भाबिबे आपण घर पाखे को साउ ब्रांड स्टोर थरो किने देबे ए मजा पाइबे नै गोटाय चामच पकई देबे 2 किलो बोतल बासिबो को पटो जिबा दिया म्यूजिक दिया अले नत्या ये झिया पिला माने कोन खाइ देतिले साहू ब्रेड स्टोर स्पेशल बिरयानी मसाला को बनो जिबा दिया म्यूजिक दिया ए मोर बिरयानी चकोबा तते मिस कर जे बारंबा ए मोर बिरयानी चकोबा तते मिस कर जे बारंबा गुस्सा करे काय करबी कली तेरे चिट्ठी टाइम नाही मिलची ठेके बाकी मती मिले मत काय करबी करे काम चिट्ठी देते बेले करनी ब्रेड स्टोर स्पेशल गरम मसाला बाळ को बनो जिबा को बनो गो एटा फोपाले जीव नै कोन करबी ए बनो देबे जे पाइला दिया म्यूजिक दिया તમે ભાઈ છો ના નહીં નહીં ગોટા ટોકા ભાઈ નહીં તારા તેલનો ટેન્શન દેખો ମାନେ ଏ ଟୋକାଟି ବାହା ହେଇଯିବ ନାଇଁ ପ୍ରକୃତରେ ସ୍ତ୍ରୀକି ଖୁସିରେ ରଖିବ ବହୁତ ଖୁସିରେ ରଖିବି ହଁ ହଉ ହଉ ମାନେ ଦେଖୁଛ ମାନେ ଯେମିତି ଚିଲ ଯେମିତି ମାଉଁସ ଝାମ୍ପେନି ମାନେ ହଉ ଠିକ ଧନ୍ୟବାଦ ଧନ୍ୟବାଦ ସାହୁ ଭେରାଇଟି ଷ୍ଟୋରର ସ୍ପେଶାଲ ଚା ପତି ଗୋଟାଏ ଚାମଚ ଖାଲି ଚା କରି ସକାଳୁ ପିଇଦବ ପୁରା ଟଏଲେଟ୍ କ୍ଲିୟର କୋଉ ପଟକୁ ଯିବା କୋଉ ପଟକୁ କିଏ ପାଇଲାଇଟ୍ ଖାଲି ମତେ କହିଦିଅ ସେଇପଟେ ବଇସିଲି ପୁଳେ କୁହନ୍ତି ଆମକୁ ସବୁ ଫୋପାଡୁନାହାନ୍ତି ନାଇଁ ଭାଉଜ ତମ ହାତ ଟେକିନା ମନ ହେଇଛି ନା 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 ଦିଅ ମ୍ୟୁଜିକ ଦିଅ असुविधा नहीं आराम से बस छुआ स्पेशल आइटम आनी कहीं टेंशन रो कहीं टेंशन रो साहू भेराइटी स्टोर स्पेशल हलदी एटा टोटाल लेडीज आइटम मु भावुँ मझी के दबा जे पाइला अरे भाउज पाइला हाथ टेकी